सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के 68 निकाय में मतगणना आज हो रहल हे। चीन समेत दुनिया के आउ छौ गो देश से आवे वालन के 1 जनवरी 2023 से नेगेटिव रिपोर्ट जरूरी। अहमदाबाद में सैनिक सभे लेल बनावल गेल 3D printed आवास। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बंगाल लेल वंदे भारत के देखौलन हरियर झंडी। राहुल गांधी के सुरक्षा पर उठ रहल हे सवाल, बाकी सुरक्षा बल कहलन कि अबले 113 बेर राहुल गांधी तोड़लन हे सुरक्षा प्रोटोकॉल। घरेलू प्रवासी वोटर अब कहूं अपन वोट दे सकत हन। गुरु गोविंद सिंह जी के 356वां प्रकाश उत्सव पर पटना साहिबा में मुख्यमंत्री नीतीश कुमार लंगर में परोसलन प्रसाद। देश देशांतर मगहिया दलान अपन 95वां ऑनलाइन कार्यक्रम में आयोजित कैलक शरद गीत संध्या, जेकर संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। औरंगाबाद के पचरुखिया जंगल में भारी मात्रा में आईईडी, मोबाइल और कारतूस पुलिस कैलक बरामद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के माय हीराबेन के 100 बछर के उम्र में हो गया देहांत। पाकिस्तान में हिंदू विधवा महिला के मुड़ी काट के हत्या कर देवल गेल। रूसी मिसाइल हमला से थर्रा गेल यूक्रेन। बोध गया से संदिग्ध चीनी महिला से हो रहा है पूछताछ। गया, डोभी, फतेहपुर के 513 प्रत्याशी के भाग के फैसला आज। आध्यात्मिक गुरु दलाई लामा कहलका कि खुद में न आवे देवे के चाही मैं के भाव। इमामगंज के 66 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस कैलक नष्ट। 120 करोड़ के लागत से बनल आधुनिक मेमो शेड नया साल 2023 में शुरू हो जाए, ऐसा उम्मीद है। अब अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट में ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के 1 पारी और 182 रन से हरा दिलक। 17 बच्छर बाद ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के घर में जीत हासिल कैलक है। राशिद बनलन अफगानिस्तान T20 team के कप्तान। पाकिस्तान के खिलाफ केन विलियमसन ठोकलन दोहरा शतक। भारत पाकिस्तान टेस्ट मैच के मेजबानी करल चाहा है मेलबोर्न। ठंडा बढ़ रहा है, ठंडा से बचथिन। कोरोना बढ़ रहा है, कोरोना से बचथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।